धोला बना, कितना ही धो दे, चाहे जिद्दे मैं लगाऊं। माँ। हाँ बेटी। माँ, आज मैं मेरे गाम जा आऊँ के? जी कर रहा है मेरा। कोई फोन फान आया के थारे घर ते? ना माँ, फोन तो किसे का ना आया, पर मेरा जी करे है, बहुत घणे दिन हो गए गाम जाए। फिर दीपक ते पूछी है? ना माँ, मैं तो थारे ते बूझण लाग रही हूँ। थम कह दो, वे क्यों नाटेंगे, जा आऊंगी। बेटी, दीपक ते तन्ने पूछी ना, फोन तेरा कोई आया ना घर ते राजी खुशी का, अर तू तैयार हो रही सै। फिर माँ, क्यों उनके फोन की बाट देखूंगी मैं? घर है मेरा, जब मेरा जी करे जा सकूं हूँ। बेटी, पीहर में जद्दे जाणा चाहिए, जद कोई लेण आवे या कोई संदेशा आवे। माँ, संदेशा तो दूसरी जगह का आया करे, खुद के घर खातर भी बुलावे की जरूरत पड़ेगी के? हाँ, हाँ, खुद के घर में भी आदर जिब्बे हो है, बेटी ने कोई लेण आवे, लेणिहार आवे ना जिब्बे जावे, जब सुथरी लागे बेटी जांदी। माँ, किसी बात करो, कोनी मेरे भाई धोरे इतनी फुर्सत, अर जाण दो ना, क्यों हो माँ? सुण मेरी बात, वो तेरा पीहर सै, बहुत पुराणी बात सै। पार्वती कदे बिना बुलाए पीहर चली गई थी, अर वा जिंदा आई कोनी, इसी खराब माटी हुई उसकी, हवन कुंड में जळ के मरी वा। अर फिर भोलेनाथ ने उसकी लाश ने ठाए हांड्या, किते पैर पड़े उसके, किते हाथ पड़े, किते उसके दांत पड़े, किते उसका जगह जगह उसके भवन बण रहे सैं। माँ, या काल परसों की बात कोन्या, हजारां साल पुराणी बात है। अर फिर वे देवी देवता थे, आपां तो इंसान हाँ, उनका जीवन अर अपणे जीवन में फर्क कोन्या। मेरी लाडो, या सृष्टि उन्हें की रचोड़ी है, जो बड़े बूढ़े आदमी कह गए ना, वह साची बात सै। उस घर जाणा चाहिए जो करके आदर मान बुला ले। माँ, पर आजकल सरप्राइज घणी वो राखै है। इब जाऊंगी एकदम तै, भाई भाभी देखते ही राजी हो जाएंगे। क्यों बिना मतलब मन की मैं कह थोड़ी गए वे। तेरे प्राइज का तो मन्ने बेरा कोनी के सै, पर मैं न्यू कहूँ सूं, बिना बुलाए नहीं जाणा चाहिए, मतलब नहीं जाणा चाहिए बेटी ने। तो मैं फोन करके कह दूं अक मैं आऊं हूँ? बावली हो री के बेटी, अपणा आदर आप घटावे। पीहर आल्यां ने भी बेटी की जरूरत हो सै, वाणा टेला बुलावे, बार त्योहार बुलावे, जापे धापे बुलावे। हाय माँ, या कोई बात हुई? अर बेटी का जी करे तो जी मोसे बैठी रह। बेटी का जी करे तो राजी खुशी का फोन कर ले अर बेरा पाड़ ले। अर आजकल तो वो चाल रहा है तेरा वो वीडियो कॉल। हाँ। फिर माँ, एक बात बताओ, वाणे ठाणे भी वीडियो कॉल पे हो जा, के जाणा जरूरी है? ये उल्टी बात ना करया करो थम। मैं कोई महीने 20 दिन खातर कोन जा रही, 2 दिन खातर जाऊं हूँ। बेटी, मैं तो तेरे भले की कहूँ हूँ, मानणा तन्ने सै नहीं, चली जा। इसमें भलाई है माँ, मेरे खुद के घर जाण में कोई बुराई कोन्या। ना आदर हो ना बेटी का, जब उल्टी आवे ना, उल्टा पैर ठाणा बहुत मुश्किल हो जाए है। अर बेटी ने वो झोला न्यू याद दुआए जा है कि तू मेहमान सै। के बात माँ, काल परसों सब किमे दिखण लाग गया था हमने तो आगे का, के होगा के नहीं। तो समझ मेरी बात, जो वो भाई ना अपणी भाण की न्यू रुखाली राखे, मेरी भाण कित जा सै, कित बैठे है, के खावे, के पहरे, के ओढ़े, अर ब्याह पाछे वो भाई न्यू भी ना बेरा लेवे अक मेरी बेबे ने कितना दुख सै। माँ, आज के टाइम पे किसे पे फुर्सत कोन्या, अर जाऊंगी तो न्यू थोड़ी माथे में थोड़ी गेरेंगे। ठीक सै बेटी, तन्ने मानणा तो सै कोनी, जाणा है। ठीक सै माँ। के बताऊं, मैं भी जाया करदी, तावली तावली जाया करदी, घणा ही मन था। पर न्यू कहा करे ना, भाई छोड़ भतीजा थाणा, छोड़ो इब आणा जाणा, इब हो गया यो देश बिराणा। पीहर ने बेटी भारी हो जाए है, अर वो काम सबके गेल हो सै। यो ब्लाउज ले जाऊँ हूँ, या साड़ी कई बार कह ली भाभी ने ल्याण की। ओहो, बैग पैक क्यों करण रही है? के बात होगी? के बात है, दिमाग काम कोनी करता के? डाइट भी बढ़िया है, खाओ पियो भी बढ़िया हो। के बात है? रात ने बताई तो थी, जब तो नू बोले माँ तै बूझ लिए चली जी, गाम जाऊँ अपने। अच्छा, मैं भी सोचूं रात ना सवेरे 4 बजे उठ के ना बोलो भागवान काम करण लाग रही, सारा काम भाज भाज के कर दिया तने। बेरा है, या ट्रिक होया करे सासू ने पटाण की, सवेरे उठते फटाफट काम कर दो, फिर किसी चीज ने ना नाटे। हालांकि माँ करे तो थी कुण कुण, पर कर दी हाँ फिर। हाँ, मन्ने बेरा तो था, तू पाणी मारे माँ के, अर नू ना बेरा था, तू आए करवा लेगी। सुन, बे रुक जा ना यार, देख मेरे जाए पाछे चली जाइए, आराम तै घूम फिर के आइए, आराम तै 2-3 महीने रुक आइए जी, कोई दिक्कत और हो थम 20-25 दिन, 4-5 दिन जा आऊं बस, फिर वो मेरे लिए भाभी भी गाम चली जागी। छोटा सा भतीजा है, उसने वीडियो कॉल पर देखूं ना, मेरा ऐसा जी करे इब्बे गोदी ले लूं इसने। मतलब तो ना जाणा ही सै, मेरे तै कोई मतलब कोनी है ना। जाणा है मन्ने तो, और नू है भाई 5-7 दिन की जगह 2-3 दिन रुक आऊंगी, पर जाऊं तो गया आज। चाले होगी, मैं छोड़ आऊं तने, 5-7 दिन पाछे जा तो, ये मन्ने भी काम सै यार। कोई बात ना, मैं बस पकड़ लूंगी, मन्ने जरूरत कोनी गाड़ी घोड़ा की। चाले कर राखे, कसूते बाजन के लगा राखे सै, रपी रे दिल्ली सै किमे। ना कोनी, मैं वाई बात कहूँ थी आंदी, पर थमने दूसरी बात शुरू कर दी, कढ़वा ला दो किमे 2-4 हजार रुपये। देख्या ना, आई सै, चल, उड़े कढ़वा के दे दूंगा तने। और बैग पैक करी बैठी पहला ही। कपड़े भी लूंगी छोरे के। अच्छा, सारा सामान ले गया है? क्यों, बुआ ना उसकी। ठीक सै, आ जा। इतनी आंधी चल है, मेरा पत्ता ही पत्ता झड़गा। पूनम। हाँ। के सारी हाण इस आंगण नै बुहारण के लागे रहो, यो इसा ही रहणा है। फिर क्या हो गया, घर का काम तो करणा ही पड़े सै। पर तू नू बता, इतनी हावळ तावळ में क्यों बोल रहे सै? हावळ तावळ की तो बात इसी सै, तेरी नणद आण लाग रही झोला ठाया। अरे मैं तो नू कहूँ, भगवान आए तीसरे दिन क्या खातर आया करै वा? जब एक बार छोरी नै ब्याह दे था दे, तो अपणे घर बार की होके रह उठे। एक महीना पहले ही तो आई थी वा, अब फिर के करण आवै सै? वाए तो कहूँ हूँ, दिमाग खराब हो रहा है ना तो रोज रोज देण नै। अर रही बात माँ बाबू की, इन्हें तो प्यारी लागेगी इनकी बेटी सै, पर इन्हें नू भी तो देखणा चाहिए ना, छोरे कितना कमावै, किमे कमावै तो वो सारा उसको दे हैं, और उसका तन्नै बेरा है चुगल चट्टो किसी है वा। उसका तो सारा बेरा है बेबे, मन्नै तो नू लागै अपणी अलमारी का ताला लगाणा पड़ेगा, क्योंकि अलमारी का ताला ना, मुंह का ताला खोलणा पड़ेगा, समझी? ये तो उससे सीधे जवाब दिए जाएंगे, बस मेरे बस की कोन्या, आओ जीजी, बैठो जीजी। जीजी, वा बात तो सही है, पर उसकी नीत तो देख कितनी माड़ी सै। सब क्यांए चीजां नै हूस हूस के बैग में घालती रहेगी, और जब उसका कोटा पूरा हो जाएगा, फिर चालती बनेगी। ए, रहण दे, तेरे गैल तो किमे करै भी घणी भूंडी जी, तू दिख जा ना जी, दे यो दे दे, वो दे दे, तेरा तो कुछ भी ना छोड़ती। और जापा में देख्या ना कितनी बिरान माटी करी थी। नमस्ते तो ठीक, तू भी बड़ी बेशरम है ना, सारी बात सुण साण के ना फिर भी मुंह ठा के आ गई। कुआं देखी थी मन्नै तू गाल में, इतनी देर तो मैं तेरी काट करण लाग रही हूँ, पर तेरी इतनी भी शर्म कोन्या के जब नू देख जा ना के भाई भाभी देख के दुखराण लागे, पीहर आणा छोड़ देणा चाहिए। तू बेरा नी किस माटी की बणी है, इतना दायजा प्यारा है तो उरे रह जा, एक कोठड़ा तेरा भी चिणवा ले। भाभी, नू किस तरह बोलो? 6-7 महीने हो गए मन्नै तो आई नै। अरे भी मैं तो हार के आई हूँ थारी बाट देख के, ना थारा फोन आया, राजी खुशी की भी पूछण नै फोन ना करो। अर भतीजे तै मिलण का घणा जी करे था, तो जाता आगी बस। 6-7 महीने, 6-7 महीने घणे कोन्या होते। दुनिया के छोरी 2-2 साल गाम कोन जावै। अर रही बात भतीजा की, वीडियो कॉल कर लेती, फोटो मंगवा लेती। अरे हम बात ना करते तो के बड़ी बात होगी? तेरे माँ बाप जीण लाग रहे, उन तै बात करके सार लिया करे। फोटो कुकर देख ले जीजी, फिर बहाना भी तो चाहिए आण का। भाभी, मैं किमे ले जाण नै कोनी आई, अर ना किमे दियो थाम मेरे तै, बस मैं कुछ ना बताऊं आगे। रहण दे, ना देवांगे ना तो तेरी माँ के ताने म्हारे सिर पर चढ़ जाएगी, कुछ दिया कोनी। अर तू भी इसी भली है, एक बार तो झूठा ए कहेगी, बस माँ कोई बात कोनी, अर दोबारा फटाक दे सी धर ले है। भाभी, मैं माँ तै भी कह दूंगी, अक ले लिया मैंने ढंग तै, धोती धाती सूट साट सब ले लिए, ना मेरी सासू तै बताऊं किमे, पर थाम नू आईडी तै माथा में तोड़ी ना गेरया करो देख के। तोड़ी? तन्नै देख के तो म्हारे माथे में घाव हो जाए, आई बात समझ में? अगर तेरे इतनी सी भी शर्म है ना, तो उल्टी चली जा। हम तन्नै देख के कदी भी खुश कोनी, समझी? मैं 2-3 दिन का नाम तो लेके आई हूँ सासरे में। तो 2-3 दिन का नाम लेके कह दिए उठै कोई मरगी, बात खत्म, मार दी तेरी उस ताई जीण लाग रही उसने। किसी बात करे है भाभी, ये खबर के उड़े तक पहुंचा कोनी। भाभी। पकड़ इसने। भाभी, एक बार मेरी बात सुन। बात नहीं सुन रहा है। कुछ कहूँ। तू जब हमने पसंद ही नहीं है। अर आ ना जी दोबारा इस घर में, बता दी तेरे तै। खप्पर भरनी। अर तू मुंह ना खोल जी, कदे तेरी सासू का आगे किमे बता दे ना गलती तै भी। ना, ना, मैं किमे ना बताऊं। अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने। प्रिया। भाई। तू घर कानी आई? हाँ, हाँ भाई, घर नै आई थी, पर वो एकदम तेरे जीजा का फोन आ गया भाई, उड़े कोई काम हो गया, जा तो जाणा पड़ गया। प्रिया, तेरा भी करड़ा काम सै, कम से कम बूझ के तो चाल्या कर घर तै, वो ही मुंह ठा के चाल पड़े सै तू। इब होई ना दुखी, आई नै बार कोनी होई अर उल्टी चाल पड़ी। के मतलब भाई, तू नू किस तरह बोल रहा है? मतलब नू है बेबे, मैं तो नू कहूँ था, जिस तरह दुखी होई एकली आई साधना में, अर इब उल्टी चाल पड़ी, दो घड़ी रुकै तो म्हारा भी जी है राजी, और इब म्हारा भी जी दुखी है। नू कह नू कदे तीसरे दिन आ जा है तो उसका फर्क हो सै बेबे। मैं या कहूँ सूं, हाँ तो जिब्बे कहूँ, आवा तो रुक तो सरी, इब आई तू अर फेर चाल पड़ी। भाई, रुकणे आई थी, पर बता रही ना किमे काम हो गया इसा जरूरी, जाणा बहुत जरूरी है मेरा। हाँ तो तसल्ली करके आया कर, रुकणा तो हर बार का सै, अर किसे बार काम भी हो, हैं? घर नै पूछताछ करे, तेरी सासू भी है अर तेरा बटेऊ भी सै। भाई, घर नै पूछ के आई थी, पर नू ना बेरा था अक इसी बण जाएगी आगे जाए पीछे। तो नू सोच के कोनी आई थी। कोई बात ना, फेर आ जाऊंगी मैं। हाँ, फेर आ जाइए, पर आइए आराम तै, नू नहीं कि आज गई तड़के आ गई है, आराम तै आइए। पूछताछ के दो काम रह रहे, हमें काम करके। भाई। कहना नू चाहूँ, बेबे आवै ना तो तसल्ली तै रुक। म्हारा जी बहुत दुखी पावै है, तू आ जा है, चली जा है, अर तसल्ली तै रुक के जागी ना महीना 20 दिन, म्हारा दाऊ जी राजी हो जा है। ठीक सै भाई, नू कोनी आऊँ, आगे तै टेम होगा ना जब भी आऊंगी। बाकी भाई फोन फान कर लिया कर, हाल चाल तो बूझ लिया। हाँ, पूछूंगा मेरी बेबे का, ठीक है? माँ। आए, हम 1 घंटे तै उड़ै बेबे बाट देख के आगे, फिर या आवेगी, फिर या आवेगी, फोन तू ले नहीं रही। अक फोन नै मिला के बूझ लिया यार, या बेरा कोनी कड़ै आगी। अच्छा, फिर तेरे बटेऊ धोरै फोन करया, वो न्यू बोल्या, जी वा तो घर तै जा ली, इब घर तै जा ली तो आड़ै क्यों ना पहुंची? हमनै के बेरा म्हारी बेटी पहले घरां आ ली। कोई बात ना माँ, इब मैं जाऊँ हूँ, बस लिकड़ जाएगी बाबू मेरी, वार होण लाग रही है मन्नै। हाय बेटी, किसी बात करै है, पूछी नै तो वार कोनी होई सै, अर चाल पड़ी। बाबू, घणा ही टेम हो गया, भाभी और धोरै बैठ आई, चाय पाणी पी I, और इब जाऊँ माँ, जांदी तो कोन्या, 2-4 दिन रुकण आई थी, पर तेरे बटेऊ का फोन आ गया, घर में बहुत जरूरी काम हो गया। उस बटेऊ धोरै फोन करया हमनै, उसनै न्यू कही है अक प्रिया डटण आवै है। हाँ माँ, पर उनका इब ए फोन आया है 1-2 मिनट पहले ही। फोन कित आवै था तेरे धोरै, फोन सै तो कोन्या, किस पै आया? माँ, फोन आ गया होगा उन थारे बड़का के फोन पे। और ठीक सै, जा है तो जाण दो, मजबूरी में जा है, ना तो रुक जा। बावली बात नहीं करया करते। हाँ। बता, छोरी आई हुई, गाम के भीतर आई हुई, और न्यू ताड़ दूं। माँ, मेरा कोनी जी कर रहा रुकण का, मन्नै जाण दो थम। तेरा जी ना कर रहा, कम तै कम माँ बाबू का तो जी कर रहा है, माँ बाबू का साथ। हाँ, म्हारे खातर तो रुकेगी। कोई ना बाबू। फेर आ जाएगी, थम तो कसूता धक्का कर रहे हो। फेर के बता, आई हुई कोन डट री, फेर कद आ जाएगी? बाबू। बात सुन, बटेऊ तै हम बात कर लेंगे, और फालतू भड़क लेण की जरूरत नहीं ना, उसनै कोई काम है, और हमनै बात कर राखी है उसतै, उसनै कह राखी है 10 दिन, है ना, 10 दिन कहया था ना? 10 दिन की, और बेटी जाण कोन द्यां। हाँ, बस। थारे तै फेट ली, मिल ली, बस बतेरा। यो कोई फेटणा हो? फेटणा है गांव में। चल भीतर आ जा रे। आ जा, बतलावांगे माँ बेटी। और? माँ, हाँ। मैं फेर आ जाऊंगी। क्या आता है? फेर क्यां तै आ जाएगी? भाई हुई डट तू। अच्छी बावली बात करै छोरी। आए, कती है तू तो है, प्रिया। हाँ, बोल। मेरा ना पट्टा है, हम तो इसे राजी होए, अब छोरी आई सै, और या बोल। गाल में मिलोगे सारे। चल, चल। यो के करया थमनै? के कर दिया इब? जीजी नै घर नै क्यों लियाए उल्टी? मैं कित ल्याया सूं, माँ अर बाबू ल्याए सैं। माँ बाबू का भी दिमाग खराब हो रहा है। जब जाण लाग रही थी उल्टी, वापस क्यों लेकर आए इसनै? इसका भी तीसरे दिन का काम सै, आके बैठ जाए आड़ै। अरे माँ बाबू तो ल्यावेंगे, क्योंकि उसकी तो बेटी सै। अर फेर थारा के करै, थारे पै ताड़ी कोनी गई के वा? हमनै तो वा भीतर भी ना बड़न दई, गेट पर तै ही उल्टी कर दी थी, पर थारा के करै? मन्नै भी घणी यार मारी उसकै, अर सही मैं न्यू ताड़े दी थी। मन्नै तो शर्म नू भी कोनी करी कि बूंद आ रही है, बूंदां में भीज जाएगी, मामा खाली कड़े। पर ऐन टेम पर माँ बाबू हालगे, जब वे नहीं आंदे ना, तो मन्नै तो डिगा दी थी। इन माँ बाबू नै बेरा ना के सोच राखी है, इन्नै ऐड़े ही बैठावेगा के? फेर तो एक काम करो, तलाक तुलाक करवा दो और परमानेंट उरे ही बसा लो इसनै। ना, ना, तलाक क्यां नै करावांगे, इसका तो रोज का न्यू हो रहा है ना, 2 दिन उड़ै, 4 दिन आड़ै, किसे ढाला है ना, यो दोष है, दोनों गरीब हो ज्या। इसका कितना भोबा भरां इसका? फेर नू बताओ, करां के इब? के करां? मन्नै बेरा थारे बस की तो किमे सै कोनी, करणा आखिरी में मन्नै ही पड़ेगा। घणे नहीं, सिर्फ 2 दिन, 2 दिन के भीतर इसनै घर तै तार दूंगा, देख लिए तू। चिंता ना करो, ठा ली मैं भी ना बैठूं, जितना या आड़े रहेगी ना, इसकी गैल दबाए रखूंगी, मजबूर कर दूंगी इसनै उल्टी जाण पे। अरे या तो कोनी कर दे थम, हैं? कितने दिन हो गए? या कदे 2 दिन खातर, कदे 5 दिन खातर, कदे 10 दिन खातर। अर जे गैल दबांदे तो या आवे कोनी अड़े। तो बेशरम हो रही है, के करया जाए इसी का? ठा के मुंह आ जाए। ऊपरला भी कहे, बेशरम गेली बेशरम हो जाओ, अच्छे गेली अच्छा, बुरे गेली बुरा। या बेशरमाई पकड़ रही, इसने कोन दिखेगा कि तेरा भाई घर कुकर चालेगा, रोज की रोज आ खड़ी हो जा। मेरी बात सुन लो, वो सब तो देखी जाएगी, पर इस तै 1 रुपया देने की जरूरत ना सै। रुपया? मैं जो पाटोड़ा नोट भी कोनी दूं इस तै, तू रुपये की कह सै, जो ना चाले। और साइड देनी रोटी घाल दे, भूख लाग रही सै। इसके चक्कर में रोटियां नै और भूल गए। हाँ यार जो, कती डूब गई बेबे तू तो जमा। हैं? क्यां तै क्यों था? ये वा छोरी आई और तमने चा पाणी कुछ ना पूछा, न्यू टाकल दी करता है, हैं? चा पाणी पूछ के तार दे अर फेर ज्यादा बढ़िया होता। ठीक है ना, जिसी आई थी उसाए मुंह तै तार दी। न्यू भी सोच लो, तम भी किसे की छोरी हो, अपने घरां तम जाओगी और थारी भाभी थारी गेल्या न्यू करेंगी, तमने घणा अच्छा लागेगा? तो अपने घर आ जावांगे। मतलब करणे बेशरमाई के काम, वो टाकल देंगी, अपने घरां आ जाओगी, हैं? न्यू देख्या करें, अक बाहण बेटी घरां आवे ना, मेरे कान दिमाग लगा ले। अक बाण बेटी घरां आवे ना, अपनी नहीं किसे की भी आवे। चाय प्याओ, पाणी प्याओ, चालती ने विदा देओ, मान सम्मान करो, आई गई तो पूछो। लेकिन माँ, ये सब है ना कदे कदे आने वाले तो होया करे। उस तो नहीं जो रोज आ जा, समझे? रोज क्या? और अगर थारे इतना ही दुख हो तो थम जाके रह लो उसके, हम तो कोनी नाटते थमने। हम क्यों रह ल्यां? तो बस तो, कोनी इतना म्हारे पै उससे लेण देण ने, अर ना जी करता म्हारा उससे बोलण ने, बात करण ने, या अपना घर की चाय पाणी प्याण ने, समझे? एक बात बताऊं? इब आप मेरे तै नू ना कहियो माँ, के यो घर मेरा है अर मैं जीऊँ, ये सो कॉल्ड बात है, तुमने कई बार कह ली, समझी? ये सारी बात तू आपां कह लेगी, तो मन्ने के कहण देगी तू? क्योंकि तू भरी भराई बैठी है, तन्ने अक्कल ना है, कदे न्यू सोच रही हो मैं घणी समारट सूं, किसी भी कोन्या। समारट ना लिपण की ना पोतण की, तू इसा गोबर है। ठीक है, अपनी जाण में चाहे तू किम्मे बण रही हो, थारी छोरी ते तो बढ़िया सूं ए, जब बात ना हो ना तब बकवास नहीं करनी चाहिए, आई बात समझ में? अपने तो और अगर इतनी आग लागे ना तो उससे कह दे अपना घर आ रहा है, मेरे घर ना बड़न की जरूरत ना है। हाँ। और अगर मेरे भरोसे नू चाहती हो ना कि उसने चाह पानी मिलेगी तो मैं कोनी देऊं। ये तमीज है के अपने तो बड़े ये तमीज है, सुन ये सिखारी है के? इब तो यूं से कहूं थी, थारा बर्दाश्त ना होई के, थारे तै आप आप करके इज्जत दे के बात करूं। वो तो न्यू आवेगी। और जिस घर में बहू आ रही हो ना माँ, जिस घर में बहू आ जाए, उस घर में बहुआं की चाल्या करे, ननदां के आने जाने कम हो जाया करे। क्यां तै हो जाया करे कम है? इतना ही घर उसका है और इतना ही छोरा का है। फिर तुम क्यों कोन जांदी अपने घर, हाँ? किसका? क्यों बाबू का करण रोने रोया करो, भाभी बाड़ा कोन्या। एक बात बताऊं अर्जू, अपने मुंह तै फालतू बात नहीं करया करते, समझ गई? इसा कर ले, अब दोनों घर दीवे बळे। ये टप्पर टप्पर बात चलाए तो काम कोनी बणे। मैं तो ऐसा करूंगी जो सिर्फ मेरे घर दीवा जले, दुनिया के दीवा का मन्ने ठेका ना ले रखा है, जिसा तेल घालेंगे ना उसी बात चसेगी, समझे? हाँ, आपां पोखी है ना, हाँ। अपने अपने बारे में सोचा है। सोचूंगी, आज का टाइम में यो है। सोच ले फिर, मेरी बेटी तो आवेगी, इतना मैं जीऊँ ना, इतना चाहे वा 10वें दिन आओ बेबे, चाहे वा दूसरे दिन आओ, वो आवेगी ना तो मैं बैठ। ठीक सै, ले आई नहीं उसने करना है, कर लियो उसका आदर पानी, बतला लियो उसका मन तन की, पर म्हारे तै उम्मीद ना रखिए माँ कि हम उसने एक टूक भी देवांगे या रोटी पो के देवांगे या कुछ करांगे या ननद आला आदर सत्कार होगा, कुछ कोनी होगा। हाँ, तो मैं कर लूंगी, मेरे टूट ना रहे। ए माँ, रोटियां का टाइम हो रहा है, दिमाग खराब मत कर, खा लेने दे, सुक्के टूक खान देती हो तो। तू किसा ने चाह ना पीण देते, तन्ने रोटी कड़े नसीब होण दे थे, हैं? पाऊं हूँ और खाऊं हूँ, समझी? और किसी ने चाह पीनी हो तो बनाओ, और जिनकी माँ जीवे वे बनवाओ। ठेका ना ले रखा हमने। ना ले रखा तो गैस धोरे तै हटे। पर ऐसी काटी ना। हटे। बेलखणी, क्या है का भी लखण कोन्या। उम्र का लिहाज कर ले माँ, अच्छा कोनी होगा, बहू ठाऊंगी तेरे पर। हाँ। एक तो यो चौमासा और ऊपर तो दो जगह का काम, बहू के जाए पाछे घणा काम हो गया, पर ठीक हो गया, जाया होगी, हांड्या होगी। ले फोन करके उन्हें बता तो दूँ, पता बावली डेरा ने बोली मैं वो दूंगी कि प्राइस के होए करे, पर मैं तो बता दूँ अपना वाला फर्ज क्यों वो करा। सौ समाधान करा अगली, सौ चीज लिया। हेलो। हेलो। हाँ, राम राम जी। राम राम चौधरण, राम राम। ठीक सो ना? हम तो ठीक सां, तम भी ठीक सो ना? हम तो जमा ठीक सां। और मींह बूंद किसा के हो रहा है? मींह तो इब चमासा लाग रहा है, कदे बरस जा है और कदे घाम काढ दे है। अच्छा। इन दिने होया ही करे है। न्यू है चौधरण। मैंने को थी 4-5 दिन हो गए प्रिया ने गई ने। हाँ, हाँ। ठीक ठाक सै ना? ओ, जमा ठीक सै, उसके के हो रहा है? हम माड़ा सा ध्यान राखियो जी। ध्यान राखे मतलब? मतलब, मैं बताना भूल गई आपने। वा माड़ी सी उम्मीद तै सै, तो मैं भेज के भी राजी ना थी। क्यों? अक म्हारा आड़ा रिवाज कोनी, पहला बालक हो ना पेट में, तो भेज्या ना करे। हे, या प्रिया तो कती बावली है, मेरे आगे तो जिकरा भी कोन कर रख्या इसने। और आप चिंता ना करो, के बात होगी, आड़ा सही तरिया रखांगे, क्या चीज का तोड़ा थोड़ी ना है। मैं तो जी अपना डर डरूं, जे किमे हो गया ना हिम खिम, तो क्या ही बात कोन संभलेगी। चिंता ना करे चौधरण, तेरा पोता पोती है तो म्हारा भी दोता दोती है, मैं भी नानी बनूंगी, ठीक है? अरे या तो घणी खुशी की बात बताई है तने। देखो किमे पीसा धेली की जरूरत हो तो बता दियो, शर्माण की जरूरत कोनी, मैं छोरे ने भेज दूंगी। ओछी बात करण लागी चौधरण इब तो। के बात, तू गाल बक दे मन्ने के मैं? ना, ना। हैं? के बात, हम घर ना बसा रे, अक म्हारा खाण नाण ना कोन्या, अक म्हारा के मना लागता, तू तो इसा काम कर रही है। अगले भाई भेज के ना, और पैसा में उड़े आड़ के में होटल है। न्यू है जी, बालक का के बेरा क्या ना मन कर जा, और एक मौका हाथ में पीसा ना हो। म्हारे धोरै ना होगा ना जी, जब भी हम चाहे काला पाणी तै ल्यावां, अपणे बाळक नै चीज ल्या के देंगे। चिंता ना करो, इब उसकी माँ बैठी है, ठीक है, अर तीन-तीन संभाळण आळी हाँ, कती ए चिंता ना करियो, के मना होण द्या, थारा पोता पोती जो भी भगवान देगा। चलो, बस या ही उम्मीद थी। मैं तो अपणा डर डरूं थी, मन्नै तो सोच हो री थी, माँ फोन भी कोनी करया, अर मैं ही फोन करके बता द्यूं, कदे वा शर्मांदी बतावै भी ना। ना, उसनै ना बताई, भला हो थारा, तमनै बता दी। इब और ध्यान, वा तो अपड़ अपड़ करती हांडै सै। बड़ा ऊंचा नीचा में पैर ध्यान तै टेकण दियो जी। इब तो आगे तै टेकण दूंगी, इब तो हांडै थी न्यू है। चल कोई बात ना चौधरण, दुखी ना होइए, हैं? ना, किमे चीज की जरूरत हो तो मन्नै बता दिए। हाँ, कोई दिक्कत ना, बता देंगे, के बात होगी, तम भी अपणे ए सो। ठीक सै जी, राम राम। राम राम जी, राम राम। ले, बावळी डेरा नै बताया ही कोनी अपणी माँ तै, अपणी भाभियां तै तो बता दे रे। असल में तो भाभियां तै तो बताया ही होगा, भाभी भतेरी आच्छी सै उसकी। मैं भी उए सोच करूँ सूं, दादी सूं ना। बता, कित आके बैठ गई। हैं? अकड़ बात कर। पाछा पाछा हांडी जा है, के बात ना, महक आ जा है के? अरे मैं के, मैं तो खेत में तै आया सूं और तू फोन पे किससे बात करण लाग रही थी? ले, खेत में तै आया है सोसाट मारता, अर किते ना किते फोन पे बात करती पावैगी, ना करती मैं किते बात। अरे इब तो कान कै फोन ला रही थी, मैंने मेरी आंख्यां देख्या था, किते तो बात करे थी, बतावै कोनी, देख ले। समधण तै बात करूं थी, समधण का फोन आ रहा था, समझ गया? अच्छा। अर ना तो ले, कर ले चेक। अरे मैं नू थोड़ी कहूँ, मैं कोए शक थोड़ी करूँ तेरे पे। फिर मैं तो नू फोन करे थी, के बात थी, के कहती समधण? समधण के कहती? समधण न्यू कह है, प्रिया के बाळक सै। अच्छा। अर दाऊ संभाल राखियो। म्हारे तो आंट सै, अक पेट में बाळक हो जब भेज्या ना करां। हाँ। फिर भी थारे जा री है, न्यू है, संभालियो उसनै। हाँ, तो ठीक कहती वा। और देख, तम तीन जणी सो, और प्रिया नै दाऊ संभालो, ऐसा काम ना करवाइयो, बोझ ना ठुआइयो, आराम करण द्यो। स्याणा, तीन कोन्या, मैं एकली हूँ। तीन कोन्या, तू एकली सै? अरे दो बहू भी रही। 5 दिन हो गए मेरी बेटी नै आई नै, एक बार भी मुंह तै ढंग तै ना बोली है। और रही बात अक संभाल रखेंगे, चाह का कप भी ना बनावे, अब आप बना के पी ले हैं। सारा मन्नै ही करना पड़ रहा है। मैं तन्नै कहूँ, इतनी नकम्मी बहू भगवान किसे कै ना दे, दाता धरे राखे छोरी नै। या बात सै, तो फिर स्याणी तू समझावै उननै। अरे कदी थारै एक तो नणंद सै, अर तामी इस तै मुंह फेरोगे तो किस तरह बात बनेगी? ये ढाळ कहवै है तू तो, अक या बात है, तन्नै जणू बेरा कोन्या। सारी बातां का बेरा होते और तू न्यू कर कह सके है। अरे स्याणी, बेरा सै, फिर इतना कोन बेरा अक वा मुंह तै कोन बोलै, चा का कप ए कोन बना के दे। तो के समझाऊं? खाऊ पाड़ू राखे हैं, किमे बात कहूँ ना शर्म आवे है। चाहे छोरी की बात ना होगी ना मेरी ए बात होगी, जब भी कां कां करे हैं, इसा नासां में धूमा दे रही है। मैं तन्नै कहूँ, कै तरह मन्नै ठा ले, इब इन्नै तै के कहूँ मैं। स्याणी, इसी बात नहीं करया करें, के मरण की बात करण लाग रही सै। अर बहुआं नै थोड़ी बहुत तो सोचनी चाहिए, अक के करण लाग रही सो। फिर ना, बेरा कोनी किसी सै। किसे की ना मानै, ऊपरले सिरे की बदमाश सै। अर जी के कहा करै ना, जिसकी उतर जा लोई, उसका क्या करेगा कोई। ठीक। इनकी उतर रही है लोई। ये ना तो बात कहती शर्माती, ना भूंडा बोलती शर्माती। इब जो इनकी गेला भूंडा तो बोल पड़ूं, तो बराबर की हो जाएंगी। अरे बराबर की के, वा तो न्यू कहा करै, गोबर में डला मारे तो छिटम छीट, इस तै अच्छी तो बोलै ही नहीं। अर इनके माँ बाप नै बेरा कोनी ये लक्षण सिखाए थे के? सब बहू सुथरी ढाळ रहे सैं, नणद आवै जिद राजी रहे हैं, फिर बेरा कोनी। कोई बात कोनी स्याणी, माड़ा मन ना करे, छोरी का ध्यान तू राख लिए। मैं राखूंगी संभाल के, और कौन राखेगा? न्यू है किमे थोड़ा बहुत चाहिएगा ना, वो ल्या के दिए। हाँ, मन्नै बता दिए किमे सामान चाहिए ना, हाँ, वो मैं ल्या दूंगा, बिसर ना रहिए। ना। हाँ, अरे आप ही नै संभालना पड़ेगा, इनकी के लागे, अपनी तो बेटी सै, इननै के बेरा। कड़ै भाजी जावे है? ए कित्ते ना, घेर का काम करके आई सूं। तू बता, रोटी राटी बना ली के? बणे सै रोटी, खावांगे ना जी, तेरी और मेरी बना लेंगे। मन्नै ठेका ना लिया उन माँ बेटे की रोटी बनाने का। नू देख, 6 दिन हो गए, जान का नाम ना लेंदी, ऐसी नकटी है, रोज बेइज्जती करा ले है, रोज उरे पड़ जा है। अरे मन्नै तो उस दिन माँ तै कहंदी हाण भी कसर ना छोड़ी, बल्कि मेरा धक्का और मारा रसोई में माँ नै। शर्म लिहाज ना आती, नू ना देखती, ये बहू बेटे करके खुआवेंगे। माँ ने तेरे धक्का मार दिया, फिर तने किमे कही कोनी उसते? भाई, मन्ने उसका इतना आरता तारा, इतना आरता तारा, जब ए तो धक्का मारा, जब जीभ चालनी बंद होगी तो माँ ने हाथां का यूज करना शुरू कर दिया। बेबे, एक बात तो सै, दोनों माँ बेटी जम्मा बेशरम हो रही है। नकटी, नकटी हैं, कितनी बेइज्जती करा ले। और तू तो नू कहवै थी के देवर नू कहवै थी, 2 दिन में ताड़ दूंगा। बेबे, के करूं, कहवे तो था, नू बोली देखिए, 2 दिन में इसा काम करूंगा, आपे चाल पड़ेगी घर ते, पर उसने भी किमे ना करया। के बेरा के मन म्हारे देवर का, पूछ के तो देखां, अर उनकी बर्दाश्त ना होंदी है म्हारे पे इस घर में। किते जा ले आगे खड़ी पावे ऊँटनी सी। शर्म भी कोन्या ना इसके, इतने इतने दिन पीहर में पड़ी रही, इसके सासरे वाले किमे कहते कोन्या के? मन्ने लागे वे बिस्तर धाप रहे हैं, जिद्दे या उरै आ जाए रोज की रोज। धाप ना रहे बेबे, उन्हें लोभ मिल रहा है, दाम लेने खातर छोड़ रखी है, एड़े दाम रुपये दे ली, लेके चली जावे माँ बाबू कना। पड़न दे, चल रहने दे भीतर जाण ने तो, रोटी एक टाइम ती आ लेंगे, आज कलश यात्रा है, चल उठे चलांगे, मन्ने तो भाग ले रखा है, तेरा भी नाम लिखवा दूंगी। ठीक, तू भी ले लिए। और कम से कम घर में रहांगे, वैसे शांति तो मिलेगी। और संदीप, बेटा, दो बात करनी थी तेरे ते। माँ, बात चार कर ले तू, दो की होती। अरे बेटा, अरे तम पाले पोसे ओड़ जोड़ कर दिए के इस दिन खातर? अरे वा बेबे है थारी, मतना उस गेल्या इस तरियां का व्यवहार करो। अरे तम मुंह ते भी ना बोलते, घुट घुट कर रोवे है वा, उसका जी दुख पावे है। मतना हाय ल्यो एक बेबे की। माँ, टाइम सिर बतलाया भी जा, उसते सारे काम हो सै, पर इब गेल गेल थोड़ी ना हांड्या जा है कि वा घुट घुट रोवे है कि ना रोवे है। इब काम धंधा करां कि उसने नू देखां कि वा रोण लाग रही है, हांसण लाग रही है। तू नू देख ना, कै दिन हो गए उसने आई ने, थारी बहू और मुंह ते भी बात ना करती। इसा जुल्म नहीं करया कर बेटा, बाहण का दर्जा बहुत बड्डा हो है, चाहे छोटी और चाहे बड्डी। अर एक बात और, वा पेट तै है, बालक सै, उसकी सासू का फोन आया था, बोला, "चौधरण, थोड़ा संभाल कर राखियो।" उस पर क्या असर पड़ेगा माँ? असर के मार गोली, इन्हें घर ना खिंदा दे। के कहण लाग रही है? उसका बालक सै पेट में, खर्चे पाटे के इतने इतने, और म्हारे खुद के कोनी पाटते, इसके और पाड़ने पड़े। उसकी सासू ने तो कह दी, जरा सी लागी, के संभाल लियो, कर लियो। क्यों, उनका गोता पाट रहा है? तो वो तो पैसे देने में भी तैयार हैं। हाँ, तो इसे पैसे की हमने जरूरत कोनी, इन्हें उड़ै भेज दे, ठीक रहेगा काम। या कित्ते कोन्या जावे। कित्ते क्यों कोन जा? जिब तक जाम दिया लंगार। अच्छा, आज लंगार दिखण लग गया। जरूरी थी या जामनी? ना बेटा, के जरूरी थी? तम जामने थे मन्ने, ताकि कोई दुख सुख सुणन आली भी ना आवे मेरा। तमने तो कर दिया जो करना था वो। दुख सुख ना माँ, तेरे गेली बता के तीर मारण लाग रहे। मारण लाग रहे और सुथरी ढाल तो रखण लाग रहे, नहाई धोई रहे, खाण पीण लाग रही, और के सर पर धर के नाचां इबे। अरे, ये छोरे के लखण होया करे के माँ तै बोलण के, हैं? मेरे पर तो ये लखण सै। ठीक तो ये लखण गलत सै। माँ, जायज बात हमेशा इंसान ने गलत लाग्या करे। तो ना आवा के जायज करनी। और भाणजा भाणजी आवेगा, और भाणजा भाणजी है ना, मामा ने बहुत प्यारे होया करे। वे है बहुत प्यारे, वे कदे कदे आवे। भाणजा भाणजी अड़ै आके पड़ जा ना, वे भी दुखी करया करे। भाण बेटी भी जो आके पड़ जा, वा भी दुखी करया करे। तू बोलण किस तरियां लाग रहा है? सही बोलण लाग रहा हूँ मैं। जो कदे कदे आवे वे हो रिश्तेदार, और जो आ जाए रोज की रोज, वो रिश्तेदार कोनी होंदे, वे तो झोला ठाऊ हो है। मत ना बोल इतना, मैं आज है ना बहुत शर्मिंदा हूँ। अगर मेरे पेट तै तम पैदा हो रहे हो, अरे इससे बढ़िया तो मैं ना जामूं, जे फायदे में रहूं। मन्ने ना बेरा था इसे खेल खिलाओगे तम, अगर ये दिन भी आ जाएंगे, तम इसी बाणी काढोगे अपनी माँ ताई। अच्छा माँ, आज तू शर्मिंदा है कि तेरे बालक ना होंदे? मैं नू कहूं सूं, तेरे या छोरी ना होंदी तो ठीक होंदा, ठीक सै? जिब तक जाम के राजी होगी, मेरे छोरी होगी, ब्याह दी थ्या दी एक और ना पड़ो, रोज की रोज बहम हो रहा इस घर में आण का उसका। शर्म आनी चाहिए खुद ने भी, आनी चाहिए थमने भी, कि रोज की रोज छोरियां उजाड़न लाग रही उसका। तेरा एकले का घर ना है। अरे एकला का घर कोन तो उसका धका दिया के यो घर है? एकला का ना है, कमा राख्या सै, अर कमाण लाग रहे, हेल फैल कोन करदे कोई। हाँ तो हेल फैल ना करते तै अपनी बाण ना देख के तो कोना तम राजी। बाण ना देख के राजी कितने को हुआ? रोज देख के बाण ना राजी हो, काम धंधे छोड़ दिया, बाण ना मूरत बना लिया। ले बैठ जा बेबे, तन्ने देखांगे राजी होवांगे, माँ ने कही है। ठीक सै भाई, या उम्मीद तो ना थी। मन्ने तो सोची तू मेरी बात सुनेगा, पर तू तो पहले ही भरया हांडे है। अरे जो उम्मीद तै सै ना उसने घर ने छुड़वा दे। या उम्मीद ना थी रे, वा उम्मीद ना थी। कम चरया कर, उल्टी गेर रही। और ऊपर तो तेरा ये, एक बात बता। खाण पीण तै थोड़ी उल्टी पड़या करे, तन्नै बेरा है, इसे टाइम पे तो उल्टी लाग ए जा, पाणी भी ना झेलता। हाँ, तो जब मैं तो कहूँ हूँ, इसे टाइम पे अपणा घर रहणा चाहिए, अड़ै के करै सै तू? भाभी, मैं तो उसे दिन उरै तै चली गई थी, तो माँ ले आई धक्के तै, और मैं उरै बाळक जामण कोनी आ रही, 5-10 दिन रुकण आई हूँ, तन्नै बेरा है, आगे फिर आया भी ना जागा। रहण दे, तू आ तो नू रही है बाळक जामण खातर, पर इसा हम होण कोनी देवां, ठीक सै? छोरी का पीहर उसे दिन छूट जाया करे, जिस दिन उसका ब्याह होवे, ठीक सै? नू ना तीसरे दिन मुंह ठा के चाली आवे। के बात भाभी, ब्याह तो तेरा भी होया है, तू के भाज के बड़ रही इस घर में, फिर तू, तन्नै क्यों ना छोड़्या अपणा पीहर? अरे तो तेरी तरियां कोनी जाती मैं, ठीक सै? शर्म लिहाज होया करे थोड़ी बहुत पीहर की। कोई बात ना भाभी, मेरे माँ बाबू जीवे हैं, इतने तो आऊंगी। और जिस दिन थारे चालण लाग जाएगी, उस दिन आण की टाल कर दूंगी। नू ही सोच ले, म्हारी चालै इस घर में, और टाल कर दे बेबे आण की। इब तन्नै खुआओ प्याओ, और कदे तेरे खून चढ़वाओ, कदे किम्मे करवाओ, और फिर बाद में बाळक जामे बाद 3-4 महीना वो तेरी सेवा करो। के बात है? अड़ै गूमूत करण खातर ही सां के हम? तेरी गलतफहमी दूर कर दूं, अपने घर तै पीसे ल्या रही हूँ मैं, और हॉस्पिटल में जो भी खर्चा लाग रहा है ना, वो मेरे खसम की कमाई का लाग रहा है, ना कि थारे घर की कमाई का। तो इतनी जब तेरे खसम की कमाई उड़ावे है, तो अपने घर जा ना, रहण दे। सारा रुपया माँ कन लेवे, बेरा है हमने। क्यों जाऊँ भाभी, मेरे माँ बापू जीवें इब्बे, हो कौन थाम मन्नै तो ले जा तेरे माँ बापू ने भी आड़े तै, गैल छुट्टे। थारे मुंह पर थोड़ी बहुत भी शर्म ना है? थारे खुद के घर में एक छोटा बालक है, फिर भी थारे दया ना है। तो यो तो इब्बे इस दुनिया में भी ना आया है, तो भी थारे दांदे पड़न लाग गए। मेरी बात सुन ले, ये ड्रामा करण की मेरे आगे जरूरत कोनी, ठीक सै? म्हारा बालक पल जाएगा, वो ही बहुत है इतनी महंगाई में, ऊपर तै तेरा खर्चा ठाओ। तो मैं थारा बालक कागज ठा के खोस के कोनी खांदी, समझ गई? प्रिया, मेरी बात सुन ले, जब तेरे थोड़ी बहुत भी शर्म लिहाज बच रही है ना। बस कर भाभी, सुनाना बंद कर, चली जाऊंगी मैं उरे तै। तो चली जा ना, कौन रोकना चाहवे तन्नै? तू ही बेशर्मा की ढाल पड़ी है अड़ै। देख किसी औलाद है, हैं? एक की औलाद तो किसी और एक की किसी। जिसा बाप गंदा था, इसा एक गंदा खून यो है। के कहूँ और के ना कहूँ, भगवान इसी औलाद किसे के ना दिए। क्यूकर छोरी के पाछे लाग रहा हाथ धो के ना। एक यो बाप सै जिसकी बेटी में इसे संस्कार हैं, और एक वो बाप था जिसके ये कुत्ते पैदा हो रहे हैं। बेचारे ने ये राख भी लिए, इसका एहसान सारी जिंदगी ना उतरे मेरे पर, पर ये इसी हालत कर रहे हैं। आज मेरी बेटी ने दो पायां का ठिकाना नहीं इस घर में, कोई वो आगे किम्मे कह देवे। के कहूँ मैं, के करूँ? रोज रोज कहती भी अच्छी कोन लागूं, पर कह्यां का कोई फायदा भी कोन्या। मन्नै अपने पायां पे अपने हाथां तै कुल्हाड़ी मारी, भुगतना तो पड़ेगा, पर बेटी नै नू थोड़ी ना देख सकूं मैं। या भी तो मेरे पेट की है, अर चाहे पेट की भी ना हो, जब भी बेटी तो बेटी हो। मेरी बेटी के बारे में इसा कहूँ है, मेरे के बर्दाश्त हुआ है, पर करूँ तो करूँ के? सारे बाजे बजा के देख लिए। माँ। कि मैं, हाँ। प्रिया। के बात माँ, रो क्यों रही है तू? के हो गया? और उड़े एकली बैठी है। के हुआ था बेटी? और माँ, सारी बात छोड़, तू मेरे भाइया खातर क्यों गलत कहण लाग रही है? गंदा खून है, गंदी औलाद है। वे भाई है माँ मेरे, भाई भाई ही रहेंगे, किम्मे भी हो जाओ चाहे। आज तो नू बोल गई है माँ, आइंदा उन खातर कुछ नहीं कह देगी। बेटी, जिन्हें तू भाई भाई करे है ना, वो तेरे सगे ना है। जब तो तेरी गेल ऐसा सौतेला व्यवहार करे है। माँ, कितनी बार सुनूं मैं यह बात? ओड़ थी ना, जब की सुनन लाग रही हूँ। कदे चाची, कदे ताई, कदे कोई अड़ोसी पड़ोसी। क्यों? नू बता माँ, जब मैं ना मानती इस बात ने, वे मेरे सगे भाई कोन्या, तो के फायदा है कहण का? और किमे भी हो माँ, वे मेरे अपने हैं, मेरे सगे हैं, बस मैं यो मानूं। और चाहे वे मेरे गैल किमे करो, मन्ने सब मंजूर है, कोनी बुरा लगता मन्ने। किसा दिल है प्रिया तेरा, माँ, वो तेरी गेल्या किसा व्यवहार करण लाग रे बेटी? एक बात बता, जब पहले मैं छोटी थी, बापू मेरे से धमकाया करता, तू क्या कहा करती? "तेरा बाप है बेटी, ज्यां तै तन्ने धमका दे है, कोई दूसरे की थोड़ी इतनी हिम्मत है जो तन्ने किमे कह देगा।" तो वाए बात है माँ, मेरे सागे भाई हैं, सागी भाभी हैं, तो मन्ने कह दे हैं, किसी दूसरे की तो हिम्मत कोनी नै। बस तो माँ, और माँ, उस दिन बाहर तू मन्ने मिली थी, उस दिन भी मैं तेरे तै कहूँ थी कि माँ, मेरा कोनी जी कर रहा उरे रुकण का। नू कहा करे माँ, माँ बेटी तो एक दूसरे की बात इशारा में समझ जाया करे, कहने की तो जरूरत ना पड़ा करे, पर फिर भी तू ना मानी, तो आज यो दिन देखण ने मिल गया। कोई बात ना, पर माँ, मन्ने बिल्कुल भी बुरा ना लाग्या। अर न्यू भी बतेरे दिन रह ली माँ, इब तो घर संभालना है ना मन्ने भी। और माँ, किसे चीज की चिंता ना करे, तेरी बेटी बहुत स्याणी होगी है। तन्ने बेरा है, जो लेना देना करना था ना, वो सारा मैंने अपने रुपया का ले लिया है। सिर्फ तन्ने बेरा है और मन्ने बेरा है। सासरे में जाके थोड़ी बताऊंगी, मन्ने अपने भाई भाभी की बेइज्जती थोड़ी करवानी है। उड़े जाके दिखा दूंगी अक मेरे भाई भाभियां ने दिया है। माँ, इब तू मन्ने जाण दे, तू मन्ने माड़ा ना करे, देख ना मेरा जी दुखी पावेगा। प्रिया। ठीक। जब तन्ने सारी बातां का बेरा ही पट गया ना, तो इब मैं दिखाऊंगी अक बेटी तै किस तरह तै लिया करे, किस तरह दिया करे, उसका के करणा चाहिए और के ना करणा चाहिए। माँ, मन्ने तो लेना देना चाहिए ही कोन्या। तू इब क्यों? तो चुप थी मैं, सिर्फ इस डर की मारी अक जे इन्ने आपस में न्यू बेरा पट गया अक ये तेरे सगे भाई कोन्या, बाहण कोन्या, तो इनके जी पे के बीतेगी। पर जब सारी बातां का तन्ने बेरा है ना, तो इब मैं अपने आला दिखा के मानूंगी। कोई ना माँ। इन्ने न्यू दिखाऊंगी अक बेटी का भी घर हो है यो, एकले बेटे बेटियां का ना होता। अरे इब तो मैं तन्ने भेज देती, इब तन्ने कित्ते जाण की जरूरत कोनी। इब इस घर तै जावेगी ना, तो इज्जत तै जावेगी। सारे तन्ने बिठा के आवैंगे, अपने हाथां तै विदा करके आवैंगे। इस घर में तै उसे दिन जागी, इतने में भी तन्ने नहीं जाण। चल। माँ, एक बार मेरी बात सुन। ना, सुन ली बस। चाला कर रख्या भाई, कसूता काम हो गया। क्या हो गया? भाभी। हाँ। माँ अर बाबू कित जा रहे हैं? बाबू तो उरे सै, बाकी माँ अर वा कोना, थारी बाण। अरे हाँ, प्रिया और माँ, बेरा कित जा रही है? इस घर ने उधाण जा रही है, दिखे। मतलब? सुनार कै बैठी थी, क्यांतर जा रही सै? सुनार के के लेण पहुंच गए इनकै भी, जमा शर्म लिहाज ना रह रही। समझ में ना आंदी क्या खातर गई है। समझ में ना आंदी नहीं, समझ में मेरे ईब आई है। उड़ै तै आड़ै आ गया मैं, फिर भी ध्यान में कोनी आई। मन्ने ढंग इसा लागे, वो किसी के पेट में बालक हो अर गोद गाद कोनी भरया करे के, वो तो नहीं सोचण लाग रही सै माँ। हो रहा देवर, मैं करवाऊंगी इनकी गोद भराई। आज एक बार इन्हें आ जाण दो, कै तो आज इनकी गोद भराई है, कै थारी बाण का आज धक्के मराई है। धक्के मराई ठीक रहेगी, गोद भराई में तो अपना तो नाश हो लिया। गोद भराई? अरे सुनार कै बैठे हैं माँ। तो थारी माँ तो इस तरह उधाण लाग रही, जणे तो वाए बात सै, उसके बेटे मिलिट्री में लाग रहे हैं। अरे मिलिट्री नहीं, उसके बेटे कोनी, या बेटी बेटी दिखे सै, और तो ना बेटे ना बहू। सारा घर उस पर लुटाण लाग रहे, न्यू कुकर काम चलेगा? बस उधा लिया घर, आज आखिरी दिन था यो घर उधाण का। ये मेहमान है ना, 5 रुपया की चीज ना लेके देण दूं टिंगरी खातर। मैं बताऊंगी आज इन्हें। चल, बारे बार देखांगे। भाभी, इस पर किमे बस की कोनी, थारे पे हो तो किमे कर दियो ना, फिर आखिरी में मन्ने हथियार ठाणे पड़ेंगे। तन्ने तो कर दिया होगा, 2 दिन का नाम लिया था, 10 दिन हो गए उसने। थम बस कर जाओ दोनों, आपस में ना लड़ो, चाले। उसके जाण तै पहले ही मेरे ढंग तै याद जागी किते न किते। हाँ बेटी, पसंद तो आए ना? माँ, पसंद तो है, पर मन्ने इसा क्यों लागे है अक तन्ने घर में कलेश करवाण के काम कर दिए। ए बेटी, यो तो होणा ही है, आज ना तड़के। और मैं तन्ने कहूँ, जितना तक अजय तै निमट जा ना, उतना ही ठीक सै। राण पूती तो होगी, चिंता ना करे तू। सब्जी आला आ रहा है माँ, ले ली होगी के भाभी? ले ली होगी। और वो इसी भली कड़ा सै, बिना साग रोटी खा लेंगी। बूझ ले ना, ले लिए, रुक जा, इब्बे तो आंटी खड़ी है। अच्छा, आ गई दोनों जणी। कति शर्म कोनी होगी माँ तेरै, सारी तार तूर के धर दी के? क्यों प्रिया, ब्याह ना राखी, सासू कोनी, सुसरा कोनी, धणी कोनी, के कोनी तेरै? एक मारूंगी मुंह पे, 70 ढाल का सड़ाका होगा, समझ गई? समझ गई। फालतू एन टेन करण की जरूरत ना है, बहुत हो ली है तेरी। और बाप की कमाई है इसके की, वो उड़ाऊंगी, और न्यू उड़ाऊंगी। चाहे किम्मे करवाता, किम्मे ना, तेरी झोली में तै लेके गई हूँ। लेके गई है माँ, और इसकी जो तू गोद भराई के सपने देख रही है ना, वे उरे कोनी होवे, समझ? आड़े होंगे। क्यों? और आड़े करवाऊंगी। मर गए सासरिये इसके? किसके? जिंदे कोनी। पीहर में नहीं होती, पीहर में भी हो है, मैं करवाऊंगी ना। होया करे जिनकी मजबूरी होया करे, समझ, इसकी कौन सी मजबूरी है? म्हारी ना तो कोई मजबूरी, और मैं पीहर में करके दिखाऊंगी। और घणी भै भै करण की जरूरत ना है, समझ गई? सारी तेरी ना चल। प्रिया से के बात करेगी? मैं करण लाग रही। माँ ने तो सिर्फ बैठा रखी है या। पहले इससे का ऐसा मारूंगी गोटे, मैंने बेचारे के भाभी, थोड़ी बहुत शर्म कोनी के, के बोलण लाग रही के ना? तू जाती क्यों कोनी? ना जा, खाण की जरूरत नहीं है। इसा पाड़ूंगी रैपटा, मर जाएगी एक में। आई है। बाप का माल ना है जो मार देगी, अपनी के तो तू बालक भी उरे जमवावे, इसे शर्म ना आंदी, 2.5 किलो का पेट लेके उरा हांडेगी। या तो 9 किलो का भी लेके हांडेगी। उठे जा, मैं बात क्या तो जा। मैं उससे बात करूँ ना, मैं आवाज ना काढे, बोल। आंगली ने नीचे ना राखे, ना तो भूल जाएंगी अक तू मेरे छोरे की बहू है, समझ गई? छोड़ आंगली। मैं भी भूल जाऊंगी कि तू बूढ़ी औरत से, समझी? हाँ। बुढ़ापा काढ रहा ना तो सुख शांति तै काढ ले। मैं न्यू कहूँ, इस ढूंढ में रहना ना तो चुप चपाली रह ले, ना 1 मिनट में, 1 मिनट में बैग बाहर जाएंगे। जा लिए बैग। हाँ। समझी? बैग जिसके जाएंगे ना, उसके इस घर में कलेश करवाना। बिना हाथ लाए भी बात हो सके है। गदर मचा रखा है। भाभी, मैं इस घर में कलेश कोन करवा रही, जिसे थारे लक्षण है ना, जिसे माँ बापां कन तै सीख के आ रही हो, वे चलत्तर करण लाग रही हो। चल बेटी, चल। नू ना कही के ससुरिया के टाबर गामां में जामी हो। इसका भी जबान होगी तो। ये संस्कार कोनी म्हारे के गामां में आके ना बालक जामांगे। इसका शर्म कोनी, भूखी नंगे घर की है, और माँ नंगी उसी बेटी उघाड़ी, दोनों एक सी कट्ठे होगी। और देखे, कुकर बोलण लाग रही है, जबान कितनी होगी इसका भी। बेशरम। चल, सब्जी लेवांगे। और ही सब्जी, चुपचाप लेने टमाटर लिया चटनी खातर, मैं खुआऊंगी ना मोहन भोग, मैं जमाऊंगी इसकी औलाद उरे, खुआऊंगी ना सेब। बेशरम। हेलो। हेलो। माँ, पाए धोक दूं। जिंदी रहो बेटी। के करो थे? आए, यो है घर का काम बेटी। मैं न्यू थारे बेटे ने भेज दो ना माँ, आऊंगी आज मैं। आओगी आज? ठीक तो सै ना? हाँ माँ, ठीक हूँ एकदम। बेटी, मुँह तै किमे और ए कहवै, माड़ी माड़ी बोल रहा है, ठीक तो? ना माँ, इसी कोई बात कोन्या। और वो भी, मैं तो पहले ही आणा चाहूँ थी, माँ ही कोन आण दे थी। बोल बेटी, इब इसा ही टाइम लाग गया तने, आगे फिर तू आवे ना गी, तो इब्बे डट जा और दो चार दिन फालतू। पर बस माई, मेरा जी सा उचट गया, आऊंगी मैं अपने घर ने उल्टी। फिर बेटी, दीपक तो घरां कोनी, वो तो ड्यूटी पे गया। अच्छा, तो माँ एकली तो ये भी कोन भेजेंगे बस में, थम आ जाओ ना लेण ने। नू करूँ फिर मैं, तेरे काका आले छोरे ने ले आऊँ हूँ, तू मन्ने न्यू बता दे, ठीक ठाक सै ना? माँ, मैं एकदम ठीक सूं, और किसे ने लेण की जरूरत कोनी। थारे बेटा धोरे फोन कर लो, जब वे फ्री हैं तो उनने ही लेइयो, नहीं तो फिर थम एकले आ जाओ। चाचा आले छोरा ना लेइयो। बेटी, बात सवा बता दे, मेरा तो जी पकड़्या गया। ना माँ, इसी कोई बात कोन्या, बात हो तो मैं खुद आ जाऊँ, बताओ थमने क्यों बुलाऊंगी, बात कुछ कोन्या। ए, मैं तो पहले भेज के राजी कोनी थी, अर नाटा था दीपक भी, तू गई थी। कोई बात ना माँ, आ जाओ ही बाप, आज आ जियो। ठीक सै बेटी, चिंता ना करे, मैं और काम आके करूंगी, पहले तन्ने ही लेण आऊं सूं। ठीक सै माँ। क्यों यार छोरा, तू आप चलो। हेलो, आज हमने फोन कर तो लिया ना, हमने तो उम्मीद छोड़ राखी थी कि घर बार तै कोई मतलब है भी या कोनी। तो किसी बात कहूँ, थारी बाण के चक्कर में आके ना, थारी माँ मेरे ऊपर हाथ ठाण लागी। चिल्लाण तो वा बहुत पहले लागी थी, हाथ ठाण लागी, धक्के मारण लागी। क्यों, मैं के बहू कोन्या इस घर की? नू पिटण खातर ना रहा जा तो इस घर में। थारी माँ मारेगी ना तो कोई उल्टा भी खा लेगी। तने मेरे ऊपर चिल्लाया ना करो। दो ढाई महीना में तो थारे फोन आवे, ऊपर तै आते अपनी माँ की मेर में टाडण लाग जाओ। तो जरूरी है के वा उरे बिठा के राखणी? नू बता दो ना, उसने कितने दिन हो गए उरे आई ने, वा जाण का नाम ए ना लेती यार, ना उसके शर्म लिहाज, उरे बालक जामेगी। कौन सी छोरी सी जो पीहर में आके बालक जाम्या करे 9-9 महीना ती? कती टिकली के अगले क्या तक भीख मांगण लागे कती ए। इतनी प्यारी बाण लागे है ना, तो कोई अब हुआ तो मुंह धो बैठोगे। ठीक सै, वा भी जाती रह घर में भी, थारी माँ अर बाण ए पाऊंगी रे थारा आरता तारण खातर। बस ठीक सै, या ही उम्मीद थी थारे तै। मैं बर्दाश्त ना करूँ, जो मेरे तै जिसा बोलेगा ना, उसा ए जवाब लेगा, और थप्पड़ मारेगा ना तो उल्टा खा भी लेगा। बता दी बस। हाँ, काट दो फोन। किसा आदमी है, लुगाई तै ज्यादा इसनै माँ बाहण की मेर आए जा। प्रिया आप खप्पर भरणी, बेरा ना कद मरेगी। आली पड़ी सै ये। लाकड़ी तोड़ ल्या ना थोड़ी सी, ये तो कती आली पड़ी सै। राम राम जी। राम राम चौधराण, राम राम। न्यू क्यूकर, जब पता था आज मींह का मौसम हो रहा है। राम राम जी। और ठीक सो ना? हाँ, मैं तो ठीक सूं, पर म्हारी प्रिया दुखी क्यों सै, न्यू बताओ। प्रिया? प्रिया क्यों दुखी होगी? दुखी क्यां तै थी जी? किसी बात करो, उसका तो घर सही हो। चौधरी साहब, आपनै ना दिखे वा, मन्नै दिखे दुखी है। चौधरण किसी बात करे है? माँ बाप नै दिखे कोन्या, अर म्हारी चौधरण नै दिखे है, म्हारी प्रिया दुखी है आड़ै। अर म्हारी तो आंख्यां आगै सै जी, किसनै कह दी थारे ताईं? थारी आंख्यां आगै है ना, थमनै मन की आंख्यां तै ना देखी वा। अर वा माँ किसी हो है, उसनै न्यू ना बेरा लागै अक अपणी औलाद दुखी है। कहणा के चाहो आप? मैं न्यू पूछूं सूं, प्रिया सै कड़ै? ले थारै आगै ही पूछ दूंगी, अक कितनी की दुखी सै। मैं तो पहलां ही नाटूं थी। प्रिया। बेरा कोनी जी, के बात है? चलो भीतर तो आ जाओ इतणे। या आ गई प्रिया। प्रिया, बेटी, माड़ा मन क्यों करया? ना माँ, कुछ ना। चलो घरां, चल अपणे। चाल बेटी। प्रिया, किसी बात करे है तू? तेरी सासू नै के बेरा? कुछ ना माँ, बस मन्नै तो लेण बुलाई है, वो उन्हें तो टाइम ना था, ड्यूटी जा रहे हैं, तो मन्नै माँ बुला ली। बेटी, कोई बात नहीं, मैं तेरी माँ सूं। राम राम भाई, राम राम। चौधरण नै क्यों दुखी करे थी, बता, हमनै बता यार। राम राम, राम राम। दुखी करण आली इसमें कौन सी बात होगी? ठीक सै, लेण आगी तो के बात, इसमें पहाड़ टूट गया कोई? तो मैं बात करण ला रहा है। किसी बात के करण ला रहा है बाबू? इन्नै जिंदगी खराब करके धर राखी म्हारी जमा ए। तन्नै तो दिखे कोनी, बेटे कोनी दिखदे तन्नै, ना बहू दिखे, इसी हो री है माँ। दिखे बेटी, बेटी। सब किमे दिखे सै, तमनै कोनी दिखदा, थारे पास जामे ही। अरे इसी है मेरी मौसी है, तीसरे दिन घाल दे है, शर्म होया करे, लिहाज होया करे कोई, वो इनका सै कोनी। छोरा चुप हो जिए। के चुप हो जिए बाबू? के चुप हो जिए बाबू? जब इसका बाळक कोनी था जी तो थमने आ गाम ना घाली। के बोले, म्हारै खुशी है, कुछ हो जाएगा ऊंच नीच, थारै कोई टेंशन कोन्या के? थमने पोता पोती भी चाहिए और टेंशन भी कोनी, गेर दिया और लावारिस की ढाळ। जरूरी था फिर बाळक जमवाणा? ना है बस की तो किमे। बेटी, या बात ना सुणना चाहूँ थी मैं। या तो सदा तै चाली आवै परंपरा, अक बेटी बिना बुलाए जावै ना, उसकी इज्जत ना होया करे। पर तू मेरी बात मानी कोनी। बस माँ, मेरी यही गलती होगी, बस मन्नै थारी बात ना मानी। पर मन्नै नू ना बेरा था, ये रंग दिखावेंगे। इसमें मेरे माँ बाबू की कोई गलती कोनी माँ, इनकी भी। चौधरण, प्रिया कित्ते कोन्या जा, ये भी इस घर तै जागा ना, तो ये जाएंगे। अच्छा, ये जाएंगे। भाभी, पहले तो माँ की सुणो, फिर मौसी की सुणो, फिर सुणो उसकी महारानी की। वा ना मानी किसे की भी, नाट्या करदी मौसी तो। घर ना है, कदे भी सोच रहा हो, तेरे नाम ना है यो घर। अरे नाम ना जिसकी औलाद है ना, जिस गंदा खून है जिसका, उड़ै जाओ तम, वो रखेगा तमनै। ये बात माँ, मेरा कोन्या। तेरा गंदा खून, तू गंदा है के हम? अरे ठीक कह सै तेरी माँ। अरे मन्नै तो कदे भी थारे में फर्क कोनी करया। फिर ना? मैं आई थी जब गैल लेके आई थी तमनै, आड़े के कोन्या, आड़े की या छोरी छोरी है। Our new सोच अक इस आदमी नै तम इतनी पाल रखी और पोस रखी और घर सब किमे थारा कर रखा है। आया था तो भुगतने पड़, पर भाभी। माँ, तू के कहण लग रही है? माँ, के कहण लग? कहण दे प्रिया मन्नै। भाई, तू साची बात का बेरा पटणा चाहिए इन्नै। ये कड़ै न्यू कह ना बात बात में, मेरा घर, मेरा न्यू, म्हारा न्यू, थारा कुछ भी कोन्या। तम सिर्फ आड़ै न्यू सोचो, अगर रह रहे हो, बहुत बड़ी बात है। अरे तेरे बाप गद्दार कुत्ते नै, उन्नै एक बार भी ना सोची, उसनै दोनों बाळक गैल गैल कर दिए, हैं? तमनै ठा कै, अर मैं इस आदमी का सहारा मांग्या, इसनै आसरा दिया, अर आज तम सो ना जिस छात तळै, वा इस आदमी की छात सै, वा मेरी भी कोन्या, समझ गया? अर या बेटी है ना, या इस आदमी की है। इसका मतलब बाबू थारा धणी कोनी? अर थारी खातर मन्नै दूसरा ब्याह करणा पड़्या, अक तम पळ जाओगे। आज इस बाहण नै तम काढो ना, ये सब किमे इस का है। माँ, पर फिर पहले बताई क्यों कोनी आज तै या आज बात? बता दी। आज लग गया अचंभा। माँ, जे झूठ ना बोले, हम है ना बेबे ने अपना लेंगे और सारे। तू के अपनावेगा? इसका जी करेगा ना, तै या तमने अपनावेगी। तम कुण हो रे अपनाण आले? एक मिनट में गुदड़े लद जाएंगे, और लद जाएंगे तो बहुत बाद की बात सै, थारे तो लद गए। इस घर में भी रहण कोन्या दूं। माँ, किसी बात करण लाग रही है? तू कौन है इन्ने इस घर में रखण आली या इस घर तै काढण आली? ये तो तू कहती, अक यो सब किमे मेरा है। मैं यही चाहूँ माँ, मेरे भाई भाभी उरे राजी खुशी रहो बसो। तू एक बात बता माँ, जै ये उरा तै लिकड़ जाएंगे तो मेरा के बच गया पीछे तै? बाण खुआण के लायक कोनी रहूंगी माँ मैं। प्रिया, तेरे जिसी सोच कोन्या इनकी, ये बहुत दूर की सोचे हैं। सही कह प्रिया माँ, तेरे बरगी सोच कोनी म्हारी। अर दूर की के, हम तो न्यू सोचे जावां हां कि ना तो म्हारे कोई रिश्तेदार आवे, ना म्हारे कोई भाण बेटी आवे, कदे म्हारा खा जा, कदे म्हारा ले जा, पर हमने कदे न्यू ना सोची कि भाण बेटियां के आया तै, बुलाया तै, सारा उन्ने का कर्म का होवे जो होवे है। बेटी, धी बेटी किमे लेण ना आया करे, वा तो मान सम्मान की भूखी होया करे। अर मैं तो मेरी बेटी ने पहले नाटूं थी, अक तेरे सारी चीजां की मौज है। या तो बहुत हजारों साल पहले पुरानी कथा चाली आवे है, अक पार्वती भी बिना बुलाए चली गई थी ना, वा भी जिंदा ना आई, हवन कुंड में जल के मर गई थी। मौसी, पर इसा ना बोलो, मेरी भाण जिंदा जावे भी गी, अर आड़े आवे भी गी, जिद इसका जी करेगा। बेबे, देख, भाण कहण का मुंह तो कोनी रह रहा, अर उसकी माफ कर दी, गलती तो हमने घणी कर राखी सै। देवर सही कह प्रिया, उसका तो माफ कर दिए। बेबे, तेरा बड्डा दिल हो ना, तो इन्ने कर दिए माफ। मेरा दिल तो है ना, माँ, इन्ने घर तै बाहर काढेगा। मेरी इन तै कदे कोई नाराजगी ना थी, नाराज होंगी तो माफ करूंगी ना। और भाई, भाभी, मैं थारे तै एक ए बात कहूंगी, जो भी माँ ने कहा है ना, वो सब भूल जाओ तम। इसा किम्मे भी कोनी, थम मेरे सगे हो, मैं थारी सगी हूँ, बस। अर चौधरण, जै ये है ना, एक बार माफी मांगे है ना, तो एक बार माफ करके देख ल्यां हां। अर जिस तरियां आप लेण आए हो ना, इब मैं न्यू चाहूँ हूँ, आप जाओ अर दो दिन और रुक के प्रिया, अर यो उसने इज्जत तै अर मान सम्मान तै घरां छोड़ के आवे, जब मैं इन्ने न्यू मानूंगी अक हाँ, ये इसके लायक सैं। चौधरण, हमने किसे का घर बिखेरण का ठेका ना लिया, हम तो न्यू चाहवां हां कि सब मिल के रहवे। अर बेटा, एक बात कहना चाहूंगी, बेटी है ना, आंगन की चिड़िया हो है। के हो गया, दो दिन मंडेरे पे बैठे है अर उड़ जा है, सदा की परंपरा चली आवे, अर तम उस चिड़िया के पर तोड़न हो गए। देखो, जिसके बाहण ना हो, उसकी देहली कुंवारी हो है, सुन्नी कलाई हो है। अर वो भाई किसके जावे माथे चावल धराण ने? भैया दूज ने भी बेबे चाहिए है, रक्षाबंधन ने भी चाहिए है, बार त्योहार, ब्याह करे जिब भी चाहिए है चावल मारण ने। भाण हर जगह चाहिए है। न्यू नी अक भाण लेण लेण की भूखी हो है। बस मैं तो न्यू चाहूँ हूँ कि थारा भाण भाइयां का अटूट बंधन बण्या रहवे, यो मेल बण्या रहवे, सगे भाण भाइयां की ढाल। अर माफी मांगणी है ना, तो इस आदमी तै मांगो। अर तमने भी देख लिया होगा स्टोरी में, बाण है ना, भार्या ना होती, बोझ ना होती। अर न्यू कह्या करें, अक गाम की बाण बेटी भी अपनी बाण बेटी हो है, कोई समझो तो। लेकिन आजकल रिश्ते नाते इतने खराब हो गए, अक जो भाभी हैं, वो नणदां ने देख कर राजी कोन्या। न्यू ना सोचती, थारे भी कोई भाभी आ रही है। तो म्हारा मतलब समझाण का यो ए था, भाण भाई का प्यार अटूट रिश्ता, अटूट बंधन हो है, जो कदे नहीं टूट सकता, चाहे कितना ही कुछ कर लो, और टूटना भी नहीं चाहिए। तो म्हारी स्टोरी तै आपने जो कुछ भी सीख्या, हम बहुत आभारी हैं आपके। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा।